से आम, आ से आम, ई से इमली, ई से इमली, बड़ी से ईख, बड़ी ई से ईख, ऊ से उल्लू, ऊ से उल्लू, बड़ा ऊ से ऊन, बड़ा ऊ से ऊन, री से ऋषि, री से लीशी, ए से एड़ी, ऐ से ऐड़ी, ऐ से ऐनक, ऐ से ऐनक, ओ से ओखली, ओ से ओतली, औ से औरत, औ से औलत, अंग से अंगूर, अं से अंगूर, अह से कोई शब्द नहीं बनता। आ से नहीं बनता। दोस्तों आपको वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करना, शेयर करना, अपने दोस्तों के साथ कमेंट करना। बाय गाइस।